बाजल जब पीठी पर डंटा, छूट गई सब झोरा झंटा। ढोंगी बबुआ के सुनी भागल टपत डलार, आ जब जब मोन परे सभे हंसे ठहाका मार। सुनी जेठ के रहे महीना, यादव रहले एक नगीना, आ रहले गोइल उहो हर हाके बस कौड़ी भर मीठा खाके। घर में रहली उनकर माई, दाल भात आ साग बनाई, थरिया में रच के सरियवली, डलिया ऊपर से अहुनवली, पन पियाव माथे पर धैली। घर का बहरा जैसे अली तैसे सुनी सबन हे भाई, आ ढोंगी एक गैल ऊपर आई। रूप रंग से भूते लागे, अस समझी जमदूते लागे। माथे बार गजब बिकराला, आ गरवा में हड्डी के माला। ओकर देह देख के आगे लइका सब लगले सन भागे। कौनो भागे खूब चिल्लाते, आ कौनो ढहते ढिमुलाते। कौनो गावे भेमा लगही, आ कौनो के सरकेला भगही। भाई मचल गजब के लीला, लगले सन भोंके सब पीला। अब बुढ़ियो देख लगल जब कांपे, तब उ बबुआ लागल भापे। लागल उ मारे स्टाइल, बुझलस इहमे बनी कमाइल। कहे डपट के माई सुन ले, बतिया हमरो मन में गुन ले। हम देखी तोरा घरवा पर बैठ गइल बा गरह सनीचर। लक्ष्मी लक्ष्मी आवे के आवेली, अधिक देर ना रुक पावेली। आमदनी से खर्चे ज्यादा, कैसे गरज चली रे दादा। बाकी अब छोड़ू घबराइल, बुझू नीक दिन तोरो आइल। काहे से कि हम आ गईनी, काहे से कि हम आ गईनी। जान सनीचर के खा गईनी। दादा हो हम का बतलाई, आ जमल बात बुढ़िया का भाई। तन मन के सुधि सजी भुलाइल, पन पियाव बा अलग धराइल। धाई पाँव बबवा के छनलस, उनके भगवान ई मनलस। कहलस बाबा बैठी आई, मुंह झुराइल बा कुछ खाई। भात दाल औरी हम भाजी, हई बनौले तनिक बिराजी। बबवा तब डटलस खिसिया के, भात खिएबे ते हमरा के। तबले बुढ़िया का मन पड़ल, आ दूध गरम बा पतीला भरल। रहे गरम होके ठंडाइल, आ उहे तुरंत धाके ले आइल। मोटे छाली ऊपर लौकल, बबवा मने मने में छौकल। आ जब उहो दूधे पर डटल, सजी सधौलस तबे हटल। पर अब दूध लगल गौरे से, पर अब दूध लगल गौरे से। तब बबवा कहलस बुढ़िए से, कौनो घर ते लीपू माई, कौनो घर ते लीपू माई। अब दे बिस्तर तुरंत लगाई, जवना पर हम आसन लाई, आ जान सनीचर जी के खाई। बिस्तर लागल, बबवा आइल, हाथी का तरिया भराइल। ई तो ऐजा के बात हो गई। अब चली खेता में जौन लइका हर हाके गइल बा, उहवा पहुंची कि ओने लइका हर हाकेला, बैलन का साथे माकेला। सोचेला माई ना अइली, ना जाने कहवा रह गईली। करे परान पियासे फर 1 बजल हर ले आइल घर। आ माई माई उच्च लैलस, अइली तो खूबे खिसी अइलस। पूछलस कहवा रह गईले ह, पानी ना लेके गईले ह। बाबा वाली बतिया माई, आ दिहली बाबू से बतलाई। कहली तू जांगर धुने लो, देह देह के ना गुने लो। आ रुपिया जमन कमा के लावो, ऊ नाही घर में रख पावो। सबके सब खर्चा हो जाला, जाने कहाँ कहाँ चली जाला। बाबा इहो बीमारी जनले, बाबा इहो बीमारी जनले। चढ़ल सनीचर हवे बखनले, आ जवना के आज पकड़ के ले जाइ हैं झोरी में भर के। अब नाही बाउर दिन आई, आ रुपिया ना खर्चा हो पाई। अरे चलो चलो घरवा में आवो, बाबा जी के चरण दबाओ। लइका सब सुनलस भकुआइल, लइका सब सुनलस भकुआइल। आ रहे पियासल रहे भुकाइल, रहे पियासल रहे भुखाइल।
सुनलस रकम कमाइल जाला आ ऊ कादो खर्चा हो जाला आ खर्चा वो कैले ना जाई रख के भला अचार डलाई रुपया यदि धैले भर जाई तब काहे के लोग कमाई रही कुछ पल ऊ हमें खड़ा कैलस मने विचार आ खाए वाला लात बा ढोंगी कैले काम ई बा माई के भरमवले हमरा के भूखे मरवले अब लड़का के पारा चढ़ल आ झड़कर उघारी में बढ़ल तो का देखलस कि लिपल पोतल लौकल घारी रहे बिछावल गद्दा झारी आ जवना के ऊपर उ बाबा रखी के अपन झोरा झाबा नाक बजावत रहे पटाइल अहिरा अब औरी पगलाइल सोचे खेता में हम मरनी जेठ दोपहरी में हम जरनी आयने माई के भरमाई इहो पटाइल दूध चढ़ाई बांधलस अहिरा पगड़ी माथे धैलस झोंटा उनकर हाथ है आ सुतले में लागल घिसियावे औरी मजगर लात गिरावे घिसिया के दुअरा ले आइल माई हाँ हाँ करत चिल्लाइल बबवा जागल औरी डकलस एक डींग फेरू से हकलस अबे सरापन तू जर जइब पल भर लागी मर तर जइब अहिरा ई सब सुनत न बाटे अब पैने पैने लागल काटे बाजल जब पीठी पर डंटा छूट गई सब झोरा झंटा आ कहते दादा माई दाई टोवत गतर गतर हे भाई मानी होखे बिरनी लागल बबवा लंक लाई के भागल आ तनिक होश ना कहवा जाला आगे गिरे ढिमुलिया खाला मुंह के अगिला दांतो टूटल ठेहुनी केहुनी सगरी फूटल उबा ध्यान लगवले आगे ढहे मगर उठ लंगड़त भागे ओने वो भइल बेचारा एने देखे लोग नजारा केहू खूब ठहाका मारे केहू खाली दांत चियारे लइका सब पीटेसन ताली आ बाकी अहिरा बरसत गाली पिठियौले बाटे बबवा के आ दूर पड़ल तब लागल डाके कहे तनिक हमरा से मिलो अरे औरी दूध धइल बा पी लो तब तक आगे पड़ल डार बबवा गिरल चटकल डाड़ अहिरो रहे जानली बाड़े आ फेरू पहुँचल लागल काड़े तब ओ अहिरा के चरण अवघड़ बबवा छान आ लागल घिघियाए कहे आज बकस द जान तब ओ अहिरा के चरण ढोंगी बबवा छान आ लागल घिघियाए कहे आज बकस द जान और कहे अवधू सुनो करब काम ना खाम मेहनत कर खाई भी और जप भी राम के नाम सियापति रामचंद्र की जय।